अस्सलाम वालेकुम नाज़रीन, द टीवी न्यूज़ में वली कार औहिया मारवी तहीम सबका पेशाम किन था हेडलाइंस। वज़ीर आज़म शहबाज शरीफ की सदारत वफाकी काबिना जो इजलास अॼु मंझंदि 2 वॻे थींदो। इस्लामाबाद में थींदड़ इजलास में मुल्की सियासी मुश्किल सूरत हाल ते ग़ौर कयो वेंदो। इजलास में 6 नुकाती एजेंडा मंजूरी लाइ पेश कई वेंदी। एजेंडा मौसूब वफाकी काबिना फेडरल लैंड कमीशन जे चेयरमैन जी नामज़दगी जी मंजूरी ॾींदी। अपटाउन ट्रांजिट ट्रेड तहत मिल्टी मॉडल एयर रोड कॉरिडोर की मंजूरी ऐं अफगानिस्तान में 3 पाकिस्तानी अस्पतालों के लिए रकम जारी करण की भी मंजूरी इजलास एजेंडा जो हिस्सो आहे। पंजाब की तख्त केर संभालींदो, हमद शहबाज या परवेज़ लाही। फैसलो सुभाणे थींदो। हुकूमत मुखालिफ धुर वटि यकीनी बणाइण लाइ मेंबरनि खे होटलनि में मुंतकिल करे छॾियो। मुस्लिम लीग नून इत्तेहादी मेंबरनि खे हवाई अॾे जे वेझो होटल में तरसायो वियो आहे, जंहिं लाइ 180 कमरा बुक कया पिया आहिनि। पीटीआई ऐं मुस्लिम लीग काफ माल रोड जे होटल ते डेरो जमाए वरितो। 200 कमरा बुक करे अदद अक्सरियत ज़ाहिर करण की कोशिश कई वई। ॿिन्ही पार्टियुनि समूरनि मेंबरनि खे दरस ॾे होटल पहुचण जा हुकुम जारी कया। लाहौर में छुटी बरसात केतिरा इलाका पानी हेठि अची पिया। हसन टाउन, एवान टाउन, मेसन रोड, पाइस रोड के आसपास बरसात सबब पानी भिजी वियो। मुल्तान रोड ते भी केतिरनि हंधनि ते पानी भिजी पियो। झेल में बरसात मिनी डैम फुटी पियो। पानी घरनि में दाख़िल थी वियो। पानी घरनि में दाख़िल थियण सबब इलाइक़े वासियुनि जा घर मुतासिर थिया। गुजरावाला में रात का लगातार मींहं सबब हेठि इलाइक़ा पानी हेठि विया। इस्लामाबाद हाई कोर्ट एवनफील्ड रेफरेंस में सज़ा खिलाफ अपीलन ते ॿुधणी थींदी। मरीम नवाज़ ऐं कैप्टन रिटायर सफ़दर हासी खां छूट जी दरख़्वास्त दाख़िल कराए छॾी। मरीम नवाज़ पंहिंजी दरख़्वास्त में ॼाणायो वाहिद केस कोरोना आहे जिस सबब हू पेश थी नथी सघे। उन लाइ खेसि हासी खां छूट ॾिनी वञे। इलेक्शन कमीशन कराची हैदराबाद समेत सिंध के 16 ज़िलनि में रथियल मकानी इदारनि की चूंड जो ॿियो मरहलो मुलतवी करे छॾियो। इलेक्शन कमीशन के तर्जुमान मौसम इम्कानी बरसात ने ख़राब मौसम सबब चूंड मुलतवी कई वियो। मकानी चूंडू हाणे 28 अगस्त ते थींदियूं। मुहर्रम हराम सबब NA 245 कराची ते 27 जुलाई ते रथियल नंढी चूंड पर मुलतवी। 21 अगस्त ते समी चूंड थींदी। तर्जुमान मौसम सूबा इलेक्शन कमीशन ऐं मौसमियात खाते की रिपोर्ट ऐं अवाम की दरख़्वास्तनि ते चूंडूं मुलतवी कयूं वयूं आहिनि। मुल्क में कोरोना वायरस वधीक 3 मरीजनि खां हयातू कसे वरितियो। NIS मौसूब गुज़िरियल सॼे मुल्क में 21,315 माण्हुनि जा नमूना वरिता विया। 599 नवनि केसनि जी तस्दीक। हाकारी केसनि जी शरह 2.8% रिकॉर्ड। सॼे मुल्क में 170 मरीजनि जी हालत वणिजी हुई। शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो ऐं 1983 ज़रदारी जी न्याणी आसमा भुट्टो ज़रदारी चूंड मुहिम जे मैदान में लही पई हैदराबाद पहुची वई। पीपल्स पार्टी के कारकुननि पारां शानदार आचियां जीअं भुट्टो जे नारनि जी गूंज। आसमा भुट्टो जे अफगानी में मकानी चूंड के हवाले से रैली कढी वई। आसमा भुट्टो ज़रदारी वहदत कॉलोनी वर गाड़ी मां लही रेड़ी बारी खां मेवा ख़रीद करे कारकुननि में विराया।
संदसि हिमायत हाणे हर पासे तीर हलंदो। चूंडनि में बिलावल भुट्टो ज़रदारी जो साथ ॾियो। मकानी चूंडनि में पीपी जे नामज़द कयल उम्मीदवारनि खे वोट ॾेई कामयाब करायो। पीटीआई की कोर कमेटी चौधरी परवेज़ लाही के पंजाब की वज़ारत लाइ उम्मीदवार नामज़द करे छॾियो। फवाद चौधरी जो चवणु आहे त पंजाब में वॾे वज़ीर जी चूंड घणी अहमियत जोगी आहे। चूंडनि ते असरअंदाज़ थियण लाइ नई रांदि शुरू कई वई आहे। घरू वज़ीर बयान ॾिनो आहे त 5 माण्हू हेॾां खां होॾां थी सघनि था। नून लीग जा 2 वज़ीर बि मेंबरनि जे गुम थियण बाबति बयान ॾेई रहिया आहिनि। MPS खे ख़रीद करण लाइ 50 करोड़ रुपयनि जी आस कई पई वञे। तहरीक इंसाफ़ वटि 188 मेंबर मौजूद आहिनि। मुस्लिम लीग नून पीटीआई अखबार फवाद चौधरी जा इल्ज़ाम बेबुनियाद करार ॾई छॾिया। अता तारड़ चयो आहे तहरीक इंसाफ़ जूं सभई दावाऊं ऐं मौक़िफ़ ग़लति साबित थिया आहिनि। जेकॾहिं मूं पीटीआई जे MPS के पैसनि जी आस कई त मुंहिंजे मथां अलाह जो कहर नासिल थिए। जेकॾहिं फवाद चौधरी कूड़ ॻाल्हायो आहे त अलाह पाक मथस कहर नासिल करे। सूबाई वज़ीर सईद गनी पीटीआई अखबार फवाद चौधरी जा इल्ज़ाम रद्द करे छॾिया। संदसि हिमायत फवाद चौधरी जा इल्ज़ाम कूड़ ते ॿधल ऐं बेबुनियाद आहिनि। फवाद चौधरी जे ॻाल्हियुनि मां साबित थी रहियो आहे त पीटीआई जा मेंबर परवेज़ लाही खे वोट न कंदा ऐं उन जो एतिराफ़ इमरान ख़ान पाण बि करे चुको आहे। पीटीआई वारा पंहिंजे मेंबरनि खे न संभाले सघण जो इल्ज़ाम वासिफ़ ज़रदारी ऐं ॿिनि ते लॻाए रहिया आहिनि। लकी गुलाम शाह बसां ट्रैक्टर ट्राली रिक्शा में टक्कर हिकु ॼणो फौत थी पियो। जहान खां चौकी वेझो ट्रैक्टर ट्राली रिक्शा में टक्कर थी पियो। 45 इंच मोहम्मद बचल मर मौक़े ते ई दम ॾेई छॾियो। फौती ॼमण अस्पताल मुंतक़िल कयो वियो।